प्रदेश म पेट्रोल डीजल के कीमत प्रदेश सरकार द्वारा कम नइ करे जाय ल लेके भाजपा अब आक्रामक होवत नजर आवत हे। भाजपा पार्टी द्वारा प्रदेश भर के प्रमुख शहर म चक्का जाम करके जोरहा प्रदर्शन कर राज्य सरकार ल घेरत नजर आइस। राजधानी रायपुर के सबले प्रमुख घड़ी चौक म भाजपा द्वारा चक्का जाम करके कांग्रेस सरकार के जम के विरोध करे गइस। घड़ी चौक के चारों रस्ता ल बंद करके भाजपा कार्यकर्ता मन राज्य सरकार के खिलाफ नारा लगात नजर आइन। प्रदर्शन के दौरान पुलिस संग झड़प होवत घलो नजर आइस। प्रदेश सरकार के खिलाफ करे गए बड़का प्रदर्शन म भाजपा के दिग्गज नेता बृजमोहन अग्रवाल, श्रीचंद सुंदरानी समेत हर मोर्चा के अधिकारी मन अपन दल बल के संग प्रदर्शन स्थल म मौजूद रहिन अउ पेट्रोल डीजल के कीमत ल कम करे जाय के मांग म अपन आवाज बुलंद करत नजर आइस।